ग प ध स स स ग प ध प ध प ध। मोर तो बनेच अकन खर्चा होगे बहिनी, राखी ले हंव त रे, 200 रुपया खर्चा होगे। तोर कत्ता कन होइस बहिनी? मोर तो तोर ले 20 रुपया अकतिहा खर्चा होगे हे, 220 रुपया। मिठाईच ह मोर 120 रुपया के बहिनी, कइसे करबे? महूंच ह तो मिठाई ले हंव बहिनी, 100 के। अब का करबो त? करबो का? हमर 200 रुपया खर्चा हो हे ना, त घर के जात ले कम से कम 1000 के कमाई हो जाना चाहिए। ओ कइसे होही बहिनी, कइसे गोठियाथस ते ह? अरे मोर रहत ले सब होही, ते देखत तो रही। कइसे नी आहे बे चिंगरी अउ चकरी मन अभी तक ले? साले लेट कर दिही ए मन तो। बढ़िया स्कूलो के छुट्टी हे रे, आज घूमबो कहत हन त ये साले मन आय नी अभी तक ले। थोकन अउ देख लेथन बे, आत होही। कइसे बे बिमल, ते तो नया फ्राक लहां कहत रहे, नी लेहेस? चुप बे, मैं कब फ्राक लहां कहे रहे? काली तो कहत रहे यार, मैं नया फ्राक लहां अउ रक्षाबंधन के दिन पहिर के घूमहां कहिके। अबे फ्राक ला तो टूरी मन पहिनथे, मैं कइसे पहिनहां? तोला शर्ट कहे रहे हंव, बने याद कर। ओ दे राजश्री बिमल मन खड़े हे बहिनी, चल उही मन ला राखी बांधबो। हाँ बने कहत हस बहिनी, एक झन ए पार ले जावा, एक झन ए पार ले जावा, अउ मैं बीचों बीच जात हंव, अइसन का हे ओमन भागे नी सकही। कइसे काय करत हे ए जगह रे? हाँ, हाँ, हमन काहीं करन, तुमन ला का करे बर हे रे? नहीं, तभो ले कुछु तो करत होहा। ए दे चिंगरी अउ चकरी ल बुलाए रहेन घूमे जाबो कहिके, त उही मन ला अगोरत हन। चला, चला, हाथ ला निकाला अपन आघू करा। काबर हाथ ला आघू करबो? अरे करा तो पहिली। ए, नी बंधवान ददा, तुमन करा नी बंधवान। साल भर पीठ ल दोय दोय मारथा, अउ एती राखी के दिन राखी बांधे आए हव। राखी बंधवा लहा तहां नी मारन। ए, नहीं, नहीं, पिछले साल तको अइसने कहे रहा। ले चला तो हाथ ल लमावा, कतका सुग्घर सुग्घर मिठाई लाने हन एती तुमन बर। चल चल पइसा निकाल। नइ धरे हंव मैं ह रे। मैं ह खोजंव, मैं ह पाहां त फेर सब ल ले लहां। ए दे 200 भर हवे रे मोर जेब म, दई ह बल बल आबे कहिके दे हे। ले तो बल बल आन दिन लेत रहिबे, काहीं नी होय। ते ह कतका धरे हस रे बिमल? महूं नी धरे हंव रे। दे चल निकाल तो जल्दी। ए दे 125 रुपया भर धरे हंव बहिनी, मोर दई ह मोला टार्च लेहे बर देहे हे। दे एती लान तो रे, टार्च ल काय करबे? अंधियार म कहूं झन निकले कर, तहां टार्च के जरूरत नी पड़े। अरे बहिनी, आज तो फुल अकस राखी पाए हन रे, फुल पइसा बनही एकर तो। ए मन कोन ए रे? ई मन करा तो हमन राखी बिसाए रहेन। ए दूनों झन ल तो हमन बजार म राखी चोरात देखे रहेन। ए ददा, ए मन राखी चोर ए। हव, चल तो जाके ए मन ल समझाथन। चल, चल। अतका कन राखी तुमन कहाँ ले पाए ह रे? खरीदे हन। ए तो 100-200 ठा राखी दिखत हे, एतके झन बहिनी हे बे तोर? ना, ना, नइ हे। सीधइस बता दे बेटा, गोड़ म होंगाए कांटा अउ चकरी चोट्टा के हाथ के चांटा, कई दिन ले पिराथे। माफ कर दे भइया, आज के बाद नइ चोरी करन। रक्षाबंधन ह भाई बहिनी के प्रेम के बहुत ही पवित्र त्योहार ए। चोरी हारी करके एला अपवित्र झन कर। आज के दिन बहिनी मन सुबह ले उठ के नहा धो के तैयार होके अपन भाई ला राखी बांधथे अउ ओकर लंबी उमर, अच्छा स्वास्थ्य अउ भविष्य म तरक्की के कामना करथे। ओसने भाई मन अपन बहिनी के जीवन भर रक्षा करबो कहिके वचन देथे। रक्षाबंधन ह भाई बहिनी के एक दूसरे के प्रति अटूट प्रेम अउ विश्वास के त्योहार ए, समझे? हाँ भइया, मैं समझ गेंव। ए पवित्र धागा ला चोरी करके मैं बहुत बड़े पाप करे हंव। कसम खात हंव, आज के बाद कभी चोरी नी करंव।